वजन हो गए सही में। मैं कहे हूँ उसने लेगे पर। मोर सब्बो संगवारी मन ला जय जोहार। सुबह सुबह के गुड मॉर्निंग। अउ कइसे करत हस? मैं हाँ चाय बनात हूँ, रोटी बनात हूँ। संगवारी हो, काकर व्लॉग देखत देखत, काकर व्लॉग हे? पूजा दीदी घर हे। अच्छा, हाँ, संगवारी हो दे व्लॉग देखत देखत विनोद कुछ ना। हाँ। हाँ, तो संगवारी हो व्लॉग देखत देखत दे दे टमाटर निकाले हे अउ चाय बनात हे, अउ वो भी सुबह हो गई संगवारी हो, हमन उठ गए सो के। अउ बता का करना आज, मतलब आज के प्लान बता। आज के का प्लान है? आज के कहीं प्लान नहीं। मेरे लिए क्या नाश्ता बनाएगी? ढोकला। और संगवारी हो देखा पसंद है ना, इसलिए मैं ढोकला। ढोकला बनाऊँ आज संगवारी हो मोर बर। चल मोर ताला ढोकला खा लो, बढ़िया खाना। लेकिन तोला पतला रोटी पसंद है, सबसे फेवरेट। चलो संगवारी हो, पतला रोटी भी खा लेबो, ढोकला भी खा लेबो। तो का का करत तेल देखात हूँ मैं। बबा भी सो के उठ गए संगवारी हो। ये देखिए पापा पेपर पढ़त हे। अब मंगलू ल देखात हूँ कैसे करत हे। हाँ सर, हाँ संगवारी हो, अंदर घुसरे दिसे, निकल गए हे वो। त संगवारी हो देख सकत हो, बेचारा मोर मदद करे बर जल्दी उठ गे हे अउ पानी भरे बर जावत हवय। काय संगवारी हो, मेघा ना काम करके रेगड़ा गे हे, त पानी में भर देथो ना, तो वजन भी भार। हाँ, हमन ह बोर के पानी नहीं पियन, कभी कभी पीथन, लेकिन ये जो रोज चलथे ना नल गांव में, वो वाला पानी पीथन। सरकारी नल वाले संगवारी हो, एला ही करथन। एकरो पैसा देथन भी, ऐसे नहीं दे। के रुपया देथस? मतलब एकर 960 रुपया देथन। मतलब ये सरकारी पानी हरे भाई गांव के, त ग्राम पंचायत में ना 960 रुपया भरथन। अउ काकर काकर गांव में ये सुविधा है, तो कमेंट करके बताओ। हाँ संगवारी। अरे मैं एक गांव गे रहूँ नहीं, विनोद भाई के। हाँ। कहाँ है? तो गांव खैरागढ़ में। हाँ। त उनकर यहाँ एकदम भक्कम पानी। हमर घर में पानी कमी नहीं हो जाथे। हमर डाहर नहीं संगवारी हो, पानी बहुत ज्यादा कमी होथे। मतलब ना, गर्मी के दिन आथे ना, पूरा तरिया वरिया सुखा जाथे। अभी गर्मी के दिन आने वाला है, देखाहूँ मैं तुम्हारे ला। अब पूरा गांव ना एक ठक, दू ठक बोर बस चलथे, त पूरा इसने सुखा हो जाथे। त पूरा गांव वाले मन ना परेशान हो जाथे, हमर गांव वाले मन ना पानी बर। इसने का है। अब देखत हन भाई, कोई ये नवा सरपंच बने ते ह नवा स्ट्रेटजी लगाही ते कइसे? हाँ, उम्मीद तो है। है नहीं? अउ एकरो आंगनबाड़ी में पानी नहीं है ना तुम्हारा आंगनबाड़ी में? कहाँ है, नहीं है, दूर से लाय लगथे। एकरो आंगनबाड़ी में पानी नहीं है संगवारी हो। पानी की सुविधा नहीं है। हाँ। तो संगवारी हो, मोर पीछे में दे बबा खड़े हवे, बाथरूम जाए बर खड़े हे, मुंह कान धोए बर। वो पानी लाही तन अपन हा जाही। हाय कर दे बबा, हाय हाय। खुशी रहा कहा तुमन ला, हाय करल कहा था। ऐसे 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 आशीर्वाद दे तुमन ला, अगर तुमन ला आशीर्वाद पाना है बबा के, त हाय करल कहू कि कहू तुमन। अउ मोर अउ बबा के रील त अभी बनते ही नहीं है, काबर बनाते ही नहीं है ना अभी मोर अउ बबा के। आप मन ला कैसे लगथे मोर अउ बबा के रील ह, बताहू। बनाना चाहिए ना बहू तो रील। बनाहूँ आज दूहूँ एक ठक बबा संग रील। अरे बाप रे, करा वजन हो गए रे। लेगेल कौन किहिस, एक ठक ला रख के लेके। वजन हो गए सही में। मैं कहे हूँ उसने लेगे पर। नहीं लेगे हूँ मैं, हाँ। बहुत छलकत हे पानी है। इसने कौन करथे? अउ मैं ह त बनात हूँ संगवारी हो प्याज भाजी दाल। अरे चाय भी बनात हे। हाँ, अदरक डाले हूँ। हाँ, ठीक। दूध डाल के चाहिए रे माँ। चल दूध डाल। चाय कौन कौन को पीथव संगवारी हो सुबह कन? मैं तो कभी कभार पीथव। आप मन के भैया तो शाम कन डेली पीथे। मैं डेली पीथव चाय। शाम कन नहीं पियस? वो भी मोर हाथ से। तोर हाथ से पी। अउ संगवारी हो, चाय मतलब दूध आथे हमर घर, छोड़थे हमर घर दूध ला, है नहीं? तो दूध वाले मन तो छोड़बे करही काही ता। हाँ, तो उसने ताय। तो संगवारी हो, अब मैं सुबह सुबह हो गया हूँ मस्त रेडी। अउ हमर घर कोन आहे, देखो संगवारी हो, मोर मयंक बेटा है। अउ एकर पापा संगवारी हो अभी जनपद बन गे, कैसे? हाँ, तब एकर रोल कॉल हो गे, बढ़ गे संगवारी हो, बहुत यही वाला स्टेटस डालथे, यारा का शौक न मारे, ऐसने वाला स्टेटस डालथे संगवारी हो। अउ ये मोर बहू ला देखो संगवारी हो, हेलो कर दे बेटा, हेलो, हेलो संगवारी हो, हेलो, छोटा ब्लॉगर हूँ मैं। देखो संगवारी, वो बहुत ज्यादा खुश है, मस्त है। मैं खात हूँ अभी ये दे रोटी, अउ मेघा भी हो गया ड्यूटी जाए बर रेडी, अउ रोटी नहीं देखाही ता। अभी गर्मी के दिन आ गए ना, मतलब गर्मी के दिन में अच्छा लगता है मोला सलाद में खाए बर खीरा। संगवारी हो, ये दे वो खाना खाथे। का सब्जी बना हस? प्याज भाजी दाल। तो कौन कौन ला प्याज भाजी दाल पसंद है संगवारी हो, कमेंट करके बताओ। मोर मयंक बेटा एक बैठे है। हाय संगवारी हो। हाय संगवारी हो कहा तो मोर लइका गदल कैसे धरे हस? अउ पेचका डरे हस पूरा? नहीं यार, हवा भरत हूँ, पिचका के दिस हो, वो जगह दी। अच्छा, ये मोर बहू हो गए है करीब 8.5 किलो के, नहीं माँ? नहीं है। तो? 8 किलो 200 ग्राम। 8 किलो 200। बहू देखा संगवारी हो। बहू ला 8 किलो 200 ग्राम के हो गए संगवारी। अब ये हेरत हन बहू के हे ला। अउ ए वाला मशीन ले संगवारी तुमन ए आंगनबाड़ी में जरूर देखत हो, ए ह सरकारी हरे। अरे हो, अभी मैं आ हूँ मेघा आंगनबाड़ी, मतलब मेघा थोड़ा सा काम रहिस मोला। मेघा, अभी वो दे हवे, कैसे करत हस? खिलौना खिलात हस? ऐसे खाओ, देखो संगवारी हो, दिखात हो तुमन ला। लइका मन संग खेलत हूँ मैं। हाँ दे। लइका मन संग मैं महू लइका बन गे हवं। चलो हाय करो सब कोई। अउ का का सिखास लइका मन ला? चलो एक झन कविता सुना दो, चल हाथी राजा वाला सुना दो, चल। चल बेटा, हाथी सुना। राजा कहाँ चले, सूँड़ उठा के कहाँ चले, मेरे घर में आओ ना, हलवा। हलवा पूरी खाओ ना, आओ बैठो खुशी, चटर पटर भाई चटर पटर। हाँ, बहुत सुंदर, ताली बजाओ, ताली। चल, चल रोमिन, चल पे सुना। 10 10 5, वहाँ से आया बस, बस के नीचे केला, मामा जी का मेला, मेला घूमे जाएंगे, आंटी को बुलाएंगे, ओ मेरे आंटी, बज गई घंटी, घंटी में कुछ नहीं, मामा जी का मूछ नहीं। अरे वाह, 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 एक नंबर, ताली बजाओ, ताली। तेजेश्वर नाम है ना एकर? हाँ। चल, चल, हे, तेजेश्वर। चल, मछली जल की रानी है वाला, चल, बस, सुना। मछली जल की रानी है, दुनिया उसका पानी है, हरा डालो दादा जी, पानी डालो दादा जी। हाँ। वाह, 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 ताली बजाओ, ताली। अउ संगवारी हो, मैं आ गे रहेंव आंगनबाड़ी से, अउ लइका मन बहुत अच्छा है, प्यारा प्यारा कविता सुनाइस होही। कमेंट करके बताहू काकर कविता सबसे ज्यादा अच्छा लगिस तुमन ला। अउ एती देख सकथो संगवारी हो, बबा के अभी दाढ़ी बनात हे भैया ह। अउ एती ल देखा संगवारी हो, एती, वाह, बबा ल तो देख हाथ। देखो संगवारी हो, बबा ल फुल डाई वाई लगा के दे दाढ़ी बनात हे जोरदार। ए भाई, का कथे? ए ना, वो बढ़िया से बना जी। खुद तो करे नहीं गाइस, हम देखा था। नाई कहा मोला। बबा भारी चाव से बनवा संगवारी हो, देखत हन मस्त। अउ हमर घर में कोन मेहमान आए हे तेला देखात हो संगवारी हो। यादे बहू हाँसत हे। अउ देखो संगवारी हो, घर में बुआ हे दे, अउ एला तो वीडियो में आप मन देखेच हो मोर वीडियो में। अउ ए दे आज अउ आहे, का हे, शादी हवे हमर एक झन फैमिली में, त वहाँ जाही, त ओकरो ब्लॉग हमन डालबो। अउ बहू अभी मस्ती करत हे, नहा डरिस, नहा डरिस, नहा डरे बेटा। ए बेटा, ए दे। रोवा संगवारी हो अभी। त संगवारी मन ला अभी करथों मैं ब्लॉग ला यहीं पास एंड। वीडियो कैसे लगिस तेला बताहू संगवारी हो, आज के ब्लॉग कैसे लगिस तेला, अउ का का देखना पसंद है तहू ल बताहू। अउ हाँ, मेघा के मइके भी हमन जाबो, त मेघा के मइके ला कोन कोन देखना चाहत हो कमेंट करके बिल्कुल बताहू संगवारी हो। त आज के ब्लॉग ला करथों यहीं पास एंड। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बबा, बबा, ए बबा हा कहीं कहे के लायक नहीं है, काबर दाढ़ी बनवात। ए दे बबा, बाय बाय कहि दे संगवारी मन ले। चल, बाय बाय कहान गा? हाँ, बाय बाय नहीं संगवारी, बार बार कहाथे।